बड़ी सुंदर मैया रानी के दरबार में भक्त जाकर से लगाओ तर का कि दरबार तेरा दरबार में एक खास अहमियत रखता है, उसको वैसा मिल जाता है जो जैसी नीयत रखता। कि दरबार तेरा दरबार में एक खास अहमियत रखता है और उसको वैसा मिल जाता है जो जैसी नीयत रखता है। बाकी एक हमार नया भजन आइल वायरल फटाफट से और वो लोग के बीच में और उसी भजन की तरफ चलेंगे और क्या है ना कि निमिया के गछि अंतर माई के आसनवा पूजनवा होला। कि निमिया के गछि अंतर माई के आसनवा पूजनवा होला, पूजनवा होला। और का शोभे माई के भवनवा पूजनवा होला, शोभे माई के भवनवा पूजनवा होला, शोभे माई के भवनवा पूजनवा होला। निमिया के गछि अंतर माई के आसनवा पूजनवा होला, माई के आसनवा पूजनवा होला। निमिया के गछि अंतर माई के आसनवा पूजनवा होला, होला पूजनवा होला। होला। शोभे माई के भवनवा पूजनवा होला, शोभे माई के भवनवा पूजनवा होला। तो पूजा हो और भक्त बड़े सुंदर भाव में आगे बताओ तेरे कहता का क्या भक्त कह रहा है ए माई चढ़ला चढ़ावा माई के खीरावा भोजनवा, भावेल मैया के पूरी पकावनवा। पूरी पकावना हो पूरी पकावना चढ़ला चढ़ावा माई के खीरावा भोजनवा, भावेल मैया के पूरी पकावनवा। ए लाले लाले ओढ़ावते हरवा मैया के नीक लागेला, नीक लागेला लाले लाले ओढ़ावते हरवा मैया के नीक लागेला। हाँ हाँ नीक लागेला। शोभे माई के भवनवा नीक लागेला, शोभे माई के भवनवा नीक लागेला शोभे माई के भवनवा पूजनवा होला, शोभे माई के भवनवा पूजनवा होला, शोभे माई के भजनवा नीक लागेला शोभे माई के भजन नीक लागेला शोभे माई के भवनवा। माई के भजन बोल सच्चे दरबार की